किए परी मोर दशा करी अच्छे मोर पुत्र मारुति उठ पुत्र उठ पुत्र मारुति इंद्रदेव ब्रह्मदेव किए किए मोर ए पुत्र एपरी दशा करी अच्छी किए उठ पुत्र मारुति तोर पिता कहूँ पवन पुत्र उठ पुत्र उठ पुत्र मारुति तोर बिना बची पारि पुत्र मारुति मारुति उठ पुत्र देवगण देवगण इंद्रदेव वरुणदेव ब्रह्मदेव ये मारुति ब्रह्मदेव इंद्रदेव ये मूत्र कुमार परिदशा करी अच्छे नचेदा मोर ठार तार नहीं निस्तार अरे कि मारिची पुत्र नाम ममृत सारी देवी जगत मारिची पुत्र नाम ममृत सारी देवी जगत मेरा दश दिगब समस्त हईबे गत सदा शिव कही सत्य मोचन मोर अटईरे सदा शिव कही इंद्रदेव किए परिदशा करी अच्छे पुत्र मोहर ए पिलंकार देवगण अनुपासर मिलिन देखिले पड़िछि सोई ज्ञान तो नहीं पिलंकार देवगण अनुपासर मिलिन देखिले पड़िछि सोई ज्ञान तो नहीं देवा पाई प्राण दान सर्वे होइले घेरिण चिंतिले अमृत नहीं हनु ऊपर अमृत कराई पना हनु पाइला जीवन अमृत कराई पना हनु पाइला जीवन देखी पिता जय पवन आनंद होई पुत्र मारुति मोर प्रणाम ग्रहण करतु पिता आयुष्मान भव मोर प्रणाम ग्रहण करतु पुत्र कहतु पिता पुत्र मोर प्रभु श्री रघुनंदन क्यों स्थाने अच्छा पिता मोर प्रभु क्यों स्थाने अच्छा मते मते शीघ्र दियंतु बताई पिता पुत्र मते शीघ्र दियंतु बताई मोर प्रभुंकर बिना मो धन्य बंची पारि नहीं पुत्र ए सुन हनुमान 70 योजना पथे गंडकी नदी तटे प्रभु रामचंद्र
କରନ୍ତି ତପସ୍ୟା ହେଲେ ଯାଅ ହନୁମାନ କାହିଁକି ଦେବଗଣ ପ୍ରଭୁକୁ ତୁମେ କର ଯେ ସାହାଯ୍ୟ କି କାରଣ ତଟକି ଦେବଦତ୍ତ ତଟେ ମୋର ପ୍ରଭୁ କରନ୍ତି ତପସ୍ୟା ଶୁଣ ପୁତ୍ର ମତେ କୁହନ୍ତୁ ବୁଝାଇ ପିତା ଶୁଣ ପୁତ୍ର ପିତା ପ୍ରଭୁଙ୍କର ଆଉ ସହସ୍ର ରାବଣ ସହିତ ହୋଇଲା ଯେ ଯୁଦ୍ଧ ସହସ୍ର ରାବଣ ତିନି ତାଳି ମାରି ଅଛି ସେଇ ତିନି ତାଳି ମଧ୍ୟରେ ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ର ପଡ଼ିଛନ୍ତି 70 ଜଣ। ନାଇଁ ପିତା ଏ ତୁମେ କ'ଣ କହୁଛ ହଁ ପୁତ୍ର ଯିଏ ସୃଷ୍ଟି କରତା ଯିଏ ଏ ତ୍ରିପୁରର ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ରାମଚନ୍ଦ୍ର ସିଏ କିଏ ପୁଣି ଏପରି ବୀର ଅଛି ଯିଏ ମୋର ପ୍ରଭୁଙ୍କୁ ତିନି ତାଳିରେ ଯିଏ 70 କୋଶ 70 ଯୋଜନ କୋଶ ପଥେ ପଠାଇଛି ମୋର ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଶୁଣ ପୁତ୍ର ମାରୁତି ବିଲଙ୍କରେ ରହିଅଛି ସହସ୍ର ରାବଣ ପଛ ପିତା ହଁ ପୁତ୍ର ତ୍ରିପୁର ବିଜୟୀ ଅଟଇ ଯେ ବୀର ଏ ପୁତ୍ର ଯାଉ ଏବେ ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ତୁମର କର ଏବେ ସାହାଯ୍ୟ ଆଉ ବଧ କର ସେଇ ସହସ୍ର ରାବଣ ଯାଉ ପୁତ୍ର ତୁମ ମୁଖ ଶୁଣି ସତ୍ୟବାଣୀ ଏବେ ମୋର ସନ୍ଦେହ ହୋଇଗଲା ଦୂର ପିତା ମୁଁ ନିଶ୍ଚିତ ଯିବି ମୋର ପ୍ରଭୁଙ୍କ ସନ୍ଧାନୀ ଯାଉ ପୁତ୍ର ଏ ପିତା ଏ ପୁତ୍ରକୁ ଏତିକି କଲ୍ୟାଣ କରନ୍ତୁ ପିତା ତୁମରି ସୁକଲ୍ୟାଣରେ ଏ ପୁତ୍ରକୁ ଯେପରି ନ ପଡ଼ୁ ପ୍ରମାଦ ପିତା ବିଜୟୀ ଭବ ପୁତ୍ର ମତେ ଯେପରି ନ ପଡ଼ୁ ପ୍ରମାଦ ଯାଉ ପୁତ୍ର ଅବିଳମ୍ବରେ ନାହିଁ ପ୍ରୟୋଜନ ପ୍ରଣାମ ଦେବଗଣେ ବିଜୟୀ ଭବ जय श्री राम जय श्री राम जय सीताराम